बच्चा हो गए। ढोरिया चाबे रहिस हे। ढोरिया चाबही। त कैसे हो गे? ओकर ले अच्छा भंग ले बार दे, अइसे लाइटर ला टेका दे रहा। जरत का? कुछ नहीं जरत अभी, कुछ नहीं लागत, पिरात हे। अच्छा रिया गे रे पूरा। कुछ नहीं पिरात अभी। टमाटर गड़थे त हम सेकथन इसने, घोंघी ओंघी कटाथे, कहीं गड़थे त हमको सेकथन, काड़ी खूंटी गड़े रथे। आ गई। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संजू धीवर, मोर यूट्यूब चैनल संजू व्लॉग 04 में आप जम्मो झन के एक फिर से नवा वीडियो में स्वागत हे। ते धरे हूँ मैं यहाँ का कथे, एला का करने वाला हूँ, आप मन वीडियो शुरू से लास्ट तक देखो, है ना। ए का काम आही, ये देखा भैया, आगी जलत हे, एला जलाने वाला हूँ मोर गोड़ ला। आप मन सही सुने हो। त का होए हे, खीला गड़े हे मोर गोड़ म, है ना, 2 दिन हो गे, त पिरावत हबे, अउ काली सूजी लगवाहूँ, वो भी का कथे, टेटनस के। तो ये दे, ये जर गड़े हे, सेकत रहे हो, अउ अत्ती टाइप पिरावत हे, रेंग नहीं सकत हो। अउ आज काम म भी नहीं गे हो, संडे हरे हो। आज बैठे हूँ भैया एक झन चुपचाप, माँ सेकत रहिस हे। इसको पकड़ कर लाया हूँ मैं ऊपर, ऊपर में सेकहूँ कहिके। अबे देखो कई पिराथे। ये दे। ऐसे सेकथे। ऐसे रख दे रहे। आ गई। के पिरात हे। अरे बाबा। अत्ती टाइप पिरात हे। अत्ती टाइप पीरा हे। अरे देखो खोरवा भाई ऐसे ऐसे रेंगथे खोरा खोरा के। अबे साले। अब आज पानी गिर सकत हे, मौसम खराब हो गया है और पानी गिरने की भी ज़रूरत है। पानी मांगत खेत मन ह, त पानी की ज़रूरत है, त पानी गिरना चाहिए। एला रख देता हूँ, थोड़ा देर बाद उसे सेकहूँ, है ना, बता दे देते हूँ इससे। देखो संगवारी, त बेंदरा हे, हमन झगड़ा होत हे, एती आही फेर एती, ओकर बाद हमर छत म आती गे खेदारत हे। मेरा बाल कट गया। काला सेकहूँ? पिराथे। अउ सेक लेने। ते सेकबे त सेक, सेकबे त बात कर। नहीं? अभी। अभी सेको बस, अभी पिरा रहा है। लपेटे लागही, लपेटे लागही अउ। तो पानी कैसे नहीं सोखत वो? गोड़ के है। तो कैसे हर दिन सेकत रही? ओकर ले अच्छा भंग ले बार दे, अइसे लाइटर ला टेका दे रहा। ते ह ना, उही दिन सेके रहतेस, काम में जागे हस ना। मेरे पास इतना दिमाग कहाँ था? तो मैं कई बार फिजो देथों गोड़ ला दिन में। अरे, त शुरू दिन सेके रहतेस नहीं, अउ सूजी लगवाए रहतेस उही दिन, त नहीं होतिस इसमें। अच्छा। जिही दिन गड़िस हे ते दिन। तो ते डॉक्टरी काबर नहीं बने, तेला बता। अरे, आयुर्वेदिक दवाई है रे। ये कोई आयुर्वेदिक दवाई है? त पानी भर रथे, तेमा मारथे, सेकबे त। अच्छा। मतलब सेकथन रे हम। अभी तो डॉक्टरी रहना रही बड़े जान। कांटा वांटा गड़थे त हम सेकथन इसने, घोंघी वोंघी कटाथे, कहीं गड़थे त हमको सेकथन, काड़ी खूंटी गड़े रथे। अच्छा। पूरा पानी भर रथे, तेल के खींच देथे, सूखा जाथे। अउ तोर ह हेल लग हे, सूजी उही दिन लगाए रथे, ते नहीं हो। जरत का? कुछ नहीं जरत अभी, कुछ नहीं लागत, पिरात हे। अच्छा, रिया अभी है इसका। कुछ नहीं पिरात अभी। ये देख। इसमें भर गया है पानी, अब फुल दर्द है, अभी नहीं है। 2-3 दिन से परेशान हों। मार माचिस कुछ नहीं बाचिस, सीधा लाइटर में ऐसे जलाबे कुछ नहीं होय। अबे साले। ऐसे जलाबे सीधा, ऐसे। मोला तो एक ठो ढोड़िया चाबे रहिस हे। ढोड़िया चाबही? तारे त का? नान रहेंव छोटे। त कैसे हो गे? माचिस ला ना, माचिस ला दू ठन तीली लइसे, का कथे, हे भरिस हे भैया, हाँ। त तहन जलइस हे। त कुछु नहीं होय, ढोड़िया चाबथे त। कुछु नहीं, का तुरंत खून आगे रहिस हे। पिरा गे वो, पिरा गे। पिरा गया। ये अतरे अउ बुता गे। मोर देखे गए हो तो हम मत कहे कर, वो अपने आप ला जरत होही ओला, उही ल जरत होही फरिया। मोला थोड़ी ना जरत हे। कच्चा हो गे तेकर से जलत हे। ई जगह माढ़े हे तेकर सेती ताय। छोड़, पानी खींच के। राजा महाराज। ते हा उठ, उठ, उठ। मैं मढ़ाहूँ ऐसे, चप ले मढ़ाए रहूँ। ले देख मैं दिया जलाए बर। चल त जा, टाटा। घटा छाए फुल पानी गिरही आज, दोपहर के गिरिस हे। ए देखो भैया, दोपहर को गिरिस हे और सांझ को गिरना चाहिए, रात भर बदाबद गिरना चाहिए पानी। आगे, आगे, आगे। तामस यूनिक बड़े डॉक्टरिन आगे। लफड़ा। बड़े डॉक्टरिन, इलाज पानी चलत अभी। दे, दे वो मैं सेकत हूँ। धीरे धीरे रे, वहाँ कहाँ मढ़ाथस। ऐसे मढ़ाए जाथे। ये रख दे बे माचिस ला। पूरा झिनझिनी भर गे मोर गोड़ म, लेकिन हाय रे, हाय रे, पिरावथे गा। अबे साले। मैंने पोको पैन। मैंने पोको पैन। चुंदी नान नान हो गया यार, मजा नहीं आत हे नहीं? सही बोले हूँ कि गलत? कमेंट में बता दो बाबा, भगवान तेरा भला करेगा। छोटा चुंदी बड़ा करेगा। संगवारी हो, पानी शुरू होथे, इज्जर बैठे हो। अरे दादा, बड़े बड़े बूंद कर, कपड़ा निकालो वो, पानी गिरत हे। ओह रे। ओह, ओह, मोटा, मोटा भाई, मजा आ गया नहीं? अब हम इज्जर बैठे हुए हो, कई बाजिस हे, कई आइस पानी हे। तीजा गे रिहिस बेचारा, इतना बाढ़ गया हो। तीजा जाहूँ कि रोवत रहे, अउ का? तीजा जाहूँ कि कैसे रोवत रहे, तेला बता का? कैसे रोवत रहे, तेला बता बस। मैं नहीं रोवत रहे, मैं गेच नहीं हूँ। अब अतना घोनन घोनन के रोए, तीजा जाहूँ कि के बेचारा हा। वही रे, अउ नी रोवत रहो कहा? खतरा रोए। कैसे नहीं जा बस? हैं? तो दे मोर कपड़ा। भाजी टोरे बर आबे बुंदी। हो गया। भगवान एक बार मौका देता है, पहले से संकेत दे देता है दाऊ, पानी गिरने वाला है, क्योंकि भगवान तेरा भला करेगा, सब भगवान का देन है बुंदी।